घर आ जा है। ठीक है, बाय। और फोन कर दी रहा कर। ठीक है, मैं फोन कर दूंगी। ठीक है, आराम तै जाइयो। यो छोरा कौन है जिसके गेल मीनू आई है? यो गांव का तो कोनी लगता। मीनू, कौन छोरा था वो जिसके तू गेल आई है? मैं किस गैल आई हूँ भाभी? मैं तो किसे गैल ना आई। ये मन्नै देख्या रे। कौन देख लिया? बिना फालतू नै शक मत करया कर भाभी। मैं झूठ बोलूं के मीनू? रुक जा, मैं बाबू नै बताऊं हूँ इब। बाबू। मीनू, आगी बेटा? भाभी नै समझा ले। क्या बात होगी बेटा? इनकै सुहाण ना है, मैं कॉलेज में जाऊं हूँ जब। की बात भी होगी? इब मैं आई हूँ, हाँ। मेरे तै भाषण देण लागी, अक तन्नै कौन छोड़ के गया है, किसकी गैल आई थी। ज्योति, ए ज्योति। इनकै सुहाण ना है, मैं पढ़ूं जब। के बात बेटा, क्यों छोरी गेल पड़ी रहो सारी हाण? के बात होगी? मेरी बात सुन, पढ़ाई लिखाई का सारा खर्चा मैं दूं सूं, आई बात ध्यान में, सारी हाण छोरी गेल ना पड़े रहा करो। किसे गेल आओ, किसे गेल जाओ यार, के मतलब बता? इसे गलत संस्कार बंद रखे इसका। मेरे तै तो पड़े रहोगे। मेरे तै तो बाहर कहवै थी बाबू, दे बोलती भी हो तो। कान खोल के सुन ले, पर मन्नै ये शिकायत नहीं मिलनी चाहिए। आई बात ध्यान में? 24 घंटे काम कर रहा। ये छोरी गेल पड़े रहेंगे। किसके गेल जाएगी, किसके गेल गई थी? इनकै कति सुहाण ना है बाबू, खर्चा सारा तू दे है, फिर भी बेरा ना के आग लागी रहे इनकै तो। ना, ये छोरा नै मैं समझाऊंगा उसनै, न्यू कोनी मानेंगे। आई बात ध्यान में? 24 घंटा काम है इनका। ठीक सै बाबू, जाऊं मैं भी। ठीक सै, लत्ते रोटी खा ले। चिंता ना करया कर, मैं बैठा सूं। देखूं के करे है। लाग गई अपणा काम, मैं भी फोन पर बात कर लूं, बता दूं के के होया आज इस घर में। हेलो, पहुंच गए घर? बेरा है, आज आप छोड़ के गए हो ना, इतना कुछ होया घर में बवाल। क्या हो गया? होणा के था, भाभी नै देख लिया, मेरे तै भाषण और देण लागी, किसकी गैल आई थी, कौन था तन्नै छोड़ के गया था। फेर के नाटी मैं, मखा कोई ना था, मैं तो अकेली आई हूँ, ना मानी, मेरे पीछे पड़ गई। फेर मन्नै बाबू तै कही, जब बाबू नै धमकाई है। बढ़िया ना करा, आगे तै ध्यान राखिए। इब तो बाबू मेर ले है, काल नै बाबू मेर ना लेगा ना, तो बेरा ना भाई भी इसा ए है मेरा और भाभी नै देख ए लिया। वा भाई नै बतावैगी, भाई और मेरे तै किमे कहण लाग जाएगा फेर। टेंशन ना लेती मैं, ठीक है, आगे तै ध्यान राखिए। मैं रखूँ फोन, भाभी घर नै है, बाबू भी उरे है। ठीक है। बाबू। उठ ली बेटा? हाँ बाबू, उठ ली। थोड़ा टाइम तै उठ्या कर। बाबू, रात नै वार तै ही तो मैं पढ़ूं थी, अर फेर वार ए सोई तो वार ए आँख खुलेंगी। वा बात तो ठीक सै बेटा, फिर भी टाइम तै उठ लिया थोड़ा। ठीक है बाबू। चाय पी ली? ना, इब उठ के उरे आई हूँ बाबू। देख ना इधर भाभी चादर में। ना, इब उठी थी। मेरी बात सुन बेटा, मन्नै ये सारा भरोसा तेरे पर कर रख्या है। यो टिंगर तो पढ़्या कोन्या, स्कूल में भेज दा पांदा पाड़ पे। कोई ना बाबू, तू टेंशन ना ले, मैं हूँ ना, मैं तेरा नाम रोशन करूंगी। मन्नै यो ही भरोसा बेटा तेरे पर। ठीक, जा चा पी ले। ठीक है बाबू। मीनू, रोटी खा लो। ना भाभी, मैं ना खाती। बाबू। हाँ बेटा। मैं जाऊँ हूँ। चल पड़ी? हाँ। तू पैसे देने की जरूरत सै के? ना बाबू, है मेरे पे। देख लिए ना हो तो। ना सै। ठीक सै बेटा। ठीक है बाबू। तन्नै के बेरा भाई? मैं ऊपर कपड़े सुखाण गई थी, मोटरसाइकिल रोकी थी उसने, कोई छोरा था उसके गेल, पर गाम का था कोनी, बाहर का ही लगा मन्नै तो। ये तो रिश्ता करने में फायदा है। एक बार बाबू तै बात करनी पड़ेगी फिर। तो बाबू तै बात करके देख लो। चल ठीक सै, मैं बाबू तै बात करूँगा। ठीक। ठीक है? ठीक। ये मैं रोटी बना लूँ, खा लियो। हाँ, बना ले फिर। बाबू। हाँ बेटा। मिन्नू के रिश्ते की बात करूँ था बाबू। तेरे के तकलीफ सै? छोरी पढ़ै है ना, पढ़ण दे। वो काम मेरा तेरा थोड़ी सै। बाबू, देखणा शुरू करांगे जिद्दे तो बालक स्याणा हो जाए ना, जिद दिक्कत होया करे घणी। घणी चिंता ना करे, चिंता मन्नै सै, ठीक सै? आ छोरी पढ़ै है ना, इन्नै पढ़ण दे। मन्नै की चिंता ए कोनी। किसी बात करे बाबू? अरे मैं बैठा सूं, वो तो मैं करूँगा। मेरा कड़ रही। अरे देखणा तो शुरू करां, बालक के एकदम ही थोड़ी मिल जाएगा। ये छोरी नै दो आख पढ़ लेण दे, ठीक है? किते लाग जाएगी या? तन्नै तो किमे करणा कोन्या, चाहे पढ़्या लिख्या नै, तन्नै पढ़ाई के बारे में बेरा के। चल ठीक सै बाबू। रिश्ता मैं करूँगा, तू थोड़ी करेगा, मैं अपना आप देख लूँगा। आया रिश्ता देखणिया, यो करेगा रिश्ता। सारा दिन काम का लागी रहूँ, मैं भी थोड़ा बहुत काम करा दूँ। कॉलेज कॉलेज हो ही रहा है आगे पीछे उसके तो। डांगर की लागी रहूँ, सवेरे 5 बजे उठूँ, सांझ हो जाए। बाबू भी इसने सिर पर चढ़ा रहा है, मैं भी थोड़ी बहुत समझाऊँ, इसके सिर पर चढ़ेगी, मन्नै के है। कर दिया है? लाग रही हूँ। चल ठीक सै, एक काम कर। के? फटाफट रोटी बना दे और तन्नै खुशखबरी सुनाऊंगा। के? मिन्नू के रिश्ते खातर। या तो बढ़िया बात है। हाँ, बात करके आता हूँ। ठीक सै, तो मैं आऊँ। चल आ जा, हाँ? ठीक, ठीक। सही, रांद कटेगी। छोरी नै दिक्कत आवे ही कोनी किसी प्रकार की। अरे एक बात और, न्यू बोला पढ़ण तै भी म्हारै इतराज कोन्या। वो तो बढ़िया बात है। हाँ, पढ़ी जाएगी। ठीक है। हाँ, फिर कद देखण आओगे? देखण तो ले फसल कट जाए है, उसके बाद में आऊंगे। फिर मेरी समस्या एक और है। के? ये बाबू नै कहूँ तो वो तो बुड़के भरण भाजै मेरे। ये पर टूम ठेकरी का लगा ले, और भी खर्चे घणे हो जाए हैं। समस्या तन्नै बेरा टूम ठेकरी घणी हो है। रुक जाओ एक बार, मैं ही बात। तू क्या करेगी भाई? समस्या। लो, ये टूम जो थमने मेरे चढ़ाई थी, वे के काम आऊंगी। टूम तेरे लिए? और? सही होया, धर दे इसने। मिन्नू, तू क्यां खड़ी है? न्यू है भाई, बस खड़ी थी उधर। आ जा, आ जा, उरै आ जा। बैठ। बैठ। दे। ले मिन्नू, टूम देखो पहले। किसकी है भाभी ये? ये थारे खातर है। मेरी खातर है? हाँ, थारा भाई रिश्ता की बात कर रही थारी। बढ़िया राज करेगी उड़ै, ठीक है? एक नंबर के आदमी सैं कती, अर पढ़ण पे पाबंदी कोन्या। आगे। मैं तो तन्नै इतनी बार पहले बुला लिया, तू इब आवै है। तो मैं के करूँ, घर तै लिकड़ूंगी जब तो आऊंगी, घर में सारे हैं। हाँ बोल, के कहो थी? कहना यो था, मेरे भाई ने किते रिश्ता देख्या है और वे ब्याह की तैयारी कर रहे हैं। इब तू देख के करना है। करना के है? करना के है? सोचण की भी देर है इसमें। और किते ब्याहण तै बढ़िया है, मन्नै लेके जा। यार, माँ बाबू मानण हाथ कोनी, इब मैं नौकरी में ना लग गया हूँ। मन्नै ना बेरा, फिर मैं, तू न्यू कर, सब क्याहें नै छोड़, भाग चाल उरा तै। ना, ना, मैं मेरे माँ बाबू नै छोड़ के थोड़ी जा सकूँ हूँ। मेरे भी तो बाबू है, भाई भाभी, मैं भी तो सबने छोड़ के ना जाऊंगी तेरी गैल। तेरे ऊपर ही विश्वास करके जाती होंगी यार, तू नहीं छोड़ सकता अपने माँ बाबू ने। तू किसी बात करे यार, न्यू क्यूकर चला जाऊंगा? देख ले, चालै है ठीक है ना, मेरे घर के और किते ब्याह करे हैं, और किते जाण तै बढ़िया है मैं मर जाऊंगी और नाम आओगा फिर तेरा। यार, तो तेरा दिमाग खराब है के? क्यों बावली बात करने लग रही है? मेरा दिमाग सही है, इब देख ले तन्नै के करना है, चालना है या मर जाऊं? ये जब तू कहो तो चाल। ठीक है, तो मैं आ जाऊंगी और उरा आ जाइए घर का आगे, ठीक है? ठीक सै, किस टाइम आऊँ? मैं फोन पे बता दूंगी सारी। ठीक सै तो। ठीक है, इब मैं जाऊँ हूँ ना, भाभी इसी है, फिर लगा देगी एक की दो। ठीक सै। ठीक। मीनू कड़े गई? सुनो के? सुनो। के हो गया? मीनू कोनी अपना कमरे में। मीनू कोनी? हाँ। कड़े गई? मन्ने के बेरा कड़े गई। लैटरिन बाथरूम में देख ले जाके। ना, मैं देख के आऊँ, तो पकड़ो तो एक बार। पागल। मैं देख आई, उठे भी कोनी मीनू। उठे भी कोनी? हाँ, हाँ। अच्छा, मैं देखूँ छत पे। देखो तो। अरे, के बात होगी छोरा? क्यों ढूंढ ठा रखे मेरे भला? के बात होगी? अरे, क्यों बात भी होगी? माथा पकड़ रहा हूँ मैं। बाबू। लो देखियो एक बार, मीनू छोड़ गई दिखे। पढ़ रहे, के लिख रखा है? बाबू, बाबू, मैं घर छोड़ के जाऊँ, मन्ने ढूंढण की कोशिश ना करियो, ढूंढण की कोशिश ना करियो। मैं अपनी जिंदगी में खुश हूँ। कहाँ गए? अपने लाड प्यार में के कमी रह गई थी जो इतना बड़ा काम करवा के लिकड़ गी छोरी? तन्ने कमी कोनी छोड़ी बाबू। अर न्यू कहा करें छोरियां ने छोरियां ढाल रखना चाहिए। इतनी छूट थोड़ी दिया करें जितनी तन्ने दी थी। तो मन्ने भी कही थी थारे पर, थम ना मानी मेरी बात। जब धमकाया करदे ना, जब तन्ने धमकाणी कोनी थी। अरे मन्ने इस बात का ज्ञान नहीं था कि छोरी काला मुँह करके लिकड़ेगी। के करां, समस्या होगी। ये किसने के मुंह दिखावां, हैं? इसने तो खोल ल्यो, देख लेगा। इसने खोलने ते के हो है? देखण सारा गाम में बुराई तो उड़े जा है जित्ते। बाबू, चल पुलिस में रिपोर्ट दे के आवांगे। कोई फायदा कोनी। अरे रिपोर्ट के करोगे, देखे ना, और इज्जत खराब होगी भाई। घर की बात घर में दाब लियो, बढ़िया रहोगे। तो के करां बाबू, नू बता। के करां, के हाथ पा तोड़ां? हाथ पा धर के बैठा। रिपोर्ट देने का के फायदा है? हर घर की कहानी हो रही है। अरे एक बार मुंह तो फूक देंदी म्हारा, हैं? अरे एक बार भी नहीं बताएगी बाबू या बात से। बस इब रोण तो के हो है, किम्मे कोनी। एक काम कर ले हाँ बाबू, सकाली सकाली आड़े ते लिकड़ ले, गाम छोड़ दे हाँ। यो करना पड़ेगा भाई, और के जुगाड़ से? दर्शकों, आपने स्टोरी तो देख ली, स्टोरी में जो दिखाना चाहते थे वो भी आपके समझ में आ गया होगा। तो भाई, जिस भाण बेटी तै आज़ादी दी जा है और वो उसका फ़ायदा ठा ले है, घणा गलत ठा ले है। हम तो उन भाण और बेटियां तै नू कहना चाहवां हाँ कि कदम बाहर ने टेकण तै पहले एक बार अपने माँ बाप की इज्जत की तरफ ध्यान दो। इसा ना हो कि आगे है ना माँ बाबू पढ़ाना छोड़ दें, क्योंकि आपके विश्वास पे या दुनिया टिकी है। एक कदम तै बाबू की इज्जत मिट्टी मिला है भाई। जय हरियाणा, जय हरियाणवी।